coming in. This bridge has collapsed in Bihar's Bhagalpur. हिंदुस्तान का इंफ्रास्ट्रक्चर धीरे धीरे गिरकर और टकराकर तबाह हो रहा है। ट्रेनों के तसादम से हादसा जन्म ले रहे हैं। अब तक सैकड़ों की तादाद में अफराद हलाक हो चुके हैं। मुक़द्दस दरियाए गंगा पर तामीर शुदा 1700 करोड़ की लागत से ज़ेर तामीर पुल भी गिरकर तबाह हो गया। अस्सलामु अलैकुम नाज़रीन, न्यूज़ रूम में खुशामदीद। नाज़रीन, मोदी की हुकूमत ने अपने लोगों को धोखा दे देकर जो तामीरात की हैं और जो इंफ्रास्ट्रक्चर खड़ा किया वो अब खुद मुनहदिम हो रहा है और हज़ारों की तादाद में लोग हलाक हो रहे हैं। अपोजिशन जमातें हिंदुस्तान को हुकूमत के ख़िलाफ़ निकलने के लिए तैयार कर रहे हैं। ऐसा बताया जा रहा है कि जल्द ही मोदी अपने अंजाम को पहुंच जाएगा। नाज़रीन, इस वीडियो में आज हम आपको हिंदुस्तान में होने वाले अफसोसनाक वाक़े के हक़ाइक़ बताएंगे और इसके साथ ही मोदी की नाकाम पॉलिसी का पोस्टमार्टम भी करेंगे। नाज़रीन ग्रामी, मोदी ने अपनी हिंदुत्व पर मबनी पॉलिसियों की वजह से हिंदुस्तान को आज इस डगर पर खड़ा कर दिया है कि आए रोज़ इंफ्रास्ट्रक्चर तबाह हो रहे हैं, सड़कें डूब रही हैं, पुल गिर रहे हैं, ट्रेनें टकरा रही हैं, जहाज़ हंगामी लैंडिंग कर रहे हैं। आबादी के लिहाज से जनूबी एशिया में सबसे बड़े मुल्क में अब लोग सफ़र भी बिला खौफ नहीं कर सकते क्योंकि किसी भी वक्त कोई भी हादसा हो सकता है, जिसकी बुनियादी वजह यही बताई जा रही है कि मोदी ने जो जाली इंफ्रास्ट्रक्चर खड़ा किया था वो अब गिर रहा है। क्योंकि मोदी ने हिंदुत्व के प्रचार पर जोर दिया था और दीगर चीज़ों को मुकम्मल तौर पर नज़रअंदाज किया हुआ था। हाल ही में 2 ऐसे वाक़यात रूनुमा हुए जिससे भारतीय शहरी खौफ में मुब्तला हो गए हैं। लोग डर रहे हैं। ट्रेन में सफ़र तो बिल्कुल भी नहीं किया जा रहा। जहाज़ बार बार फनी खराबी के बायस हंगामी लैंडिंग कर रहे हैं। आम सफ़र भी मुश्किल हो गया है क्योंकि मुल्क की सड़कें हर जगह टूट फूट का शिकार हो गई हैं। हालिया वाक़या एक तरफ अफसोसनाक है तो दूसरी तरफ हुकूमती नाअहली का मुँह बोलता सबूत भी है। दोस्तों, इंडिया की रियासत उड़ीसा में 2 ट्रेनों के दरमियान तसादुम की वजह से हलाकतों की तादाद 288 से भी तजावज़ कर गई है। हफ्ते की शाम पेश आने वाले हादसे में 1000 से ज़ायद अफराद ज़ख्मी हुए हैं। इब्तदाई इत्तलात के मुताबिक बालासूर ज़िला के बनागा स्टेशन पर कोलकाता से चेन्नई जाने वाली कोरमंडेल एक्सप्रेस तेज़ रफ्तारी से 128 किलोमीटर फ़ी घंटा की रफ्तार से मेन ट्रैक से हटकर एक लूप ट्रैक में दाखिल हो गई, जो एक साइड ट्रैक था जिसे ट्रेनों को खड़ा करने के लिए इस्तेमाल किया जाता है, जिसकी वजह से ये हादसा पेश आया। बताया जा रहा है कि गुज़िश्ता 2 दहाइयों के दौरान ये इंडिया में पेश आने वाला मुहलिक तरीन हादसा है। नाजरीन, ट्रेन में सफ़र करने वाले संजय मुखिया भी इस वाक़े में ज़ख्मी हुए हैं। वो यौमिया मजदूरी पर काम किया करते थे। वो बताते हैं कि वो चेन्नई जा रहे थे। इस दौरान वो बैतुल खला गए जहाँ इनको ज़ोरदार झटका महसूस हुआ। संजय मुखिया ने कहा कि सब कुछ हिल रहा था और ऐसा महसूस हो रहा था जैसे बोगी उलट गई हो। मोहम्मद आकिब, जो 3 बोगियों में 26 अफराद के साथ एक ग्रुप में केरला जा रहे थे, इनका कहना है कि हमारे ग्रुप में ज़्यादातर बंदे तलबा थे। हमने अचानक एक ज़ोरदार आवाज़ सुनी, बोगियां उलट गईं, हम सब ज़ख्मी हुए, कई अफराद हलाक हो गए। ताहम हम हादसे में महफूज रहे। ऐनी शाहिदीन के मुताबिक जाए हादसा पर ट्रेन की बोगियां उल्टी पड़ी थीं, मुसाफिरों का सामान बिखरा पड़ा था, रेस्क्यू वर्कर्स लाशें निकाल रहे थे। ये अंदोहनाक वाक़या हिंदुस्तान में सदियों तक याद रखा जाएगा क्योंकि हुकूमती नाअहली की वजह से ट्रेनों का सारा निज़ाम तबाह हो गया है। एक छोटी सी ट्रेन में हज़ारों की तादाद में लोग सफ़र कर रहे होते हैं। एक बोगी में 1000 से ऊपर लोग एक दूसरे के साथ जुड़ कर सफ़र कर रहे होते हैं। ट्रेनों का निज़ाम इस कदर तबाह करवा दिया गया है कि कोई ट्रेन चलती नहीं। अगर चल जाती तो इस तरह के हादसात का शिकार हो जाती है और हादसात भी ऐसे हैं कि कोई ज़िंदगी भर नहीं भूल पाए। इंडिया के एक निजी न्यूज़ चैनल से बात करते हुए 40 बरस की संतोष जैन ने कहा कि वो ज़िंदगी भर ये हादसा नहीं भूलेंगी और ये एक डरावने ख्वाब की तरह याद रहेगा। मुझे ये नहीं तवक्को थी कि अपनी ज़िंदगी में ऐसा खौफनाक हादसा देखूंगी। हर जगह लाशें पड़ी हुई थीं, किसी के आज़ार नहीं थे, बोगियों से लोग फंसे हुए पुकार रहे थे। संतोष जैन का कहना है करीबी इलाकों से मकामी अफराद मदद को पहुँचे, लाशें निकाल कर पटड़ी पर रख रहे थे। ये बहुत दर्दनाक मंजर था। हुकूमती नाअहली ये है कि सरकारी एहलकार एक कपड़े में लाशें भर भर कर ला रहे थे और ट्रकों में फेंक रहे थे, जैसे ये इंसान ना हो बल्कि कोई लकड़ी का सामान हो। नाज़रीन ग्रामी, हिंदुस्तानी रेलवे हुकाम की जानिब से इलेक्ट्रॉनिक ट्रैक सिस्टम मैनेजमेंट का जायज़ा लिया गया। हुकाम के मुताबिक मुमकिन सूरत में ट्रैक मैनेजमेंट सिस्टम
میں خرابی کی وجہ سے حادثہ نما ہونے کا تاثر مل رہا ہے۔ یہاں یہ بتانا ضروری ہے کہ 1.42 ملین آبادی والے ملک کے وزیر اعظم نریندر مودی انڈیا میں برطانوی دور کے ریل ٹریک نیٹ ورک کو جدید بنانے کے حوالے سے صرف دعوے ہی کرتے آئے ہیں، جبکہ آج تک کوئی ٹھوس قدم نہیں اٹھایا گیا۔ ہر سال سینکڑوں کی تعداد میں ٹرین حادثات کا شکار ہو رہی ہیں، لیکن حکومت اپنی ہندوتوا پالیسی کی وجہ سے خاموش تماشائی بنی ہوئی ہے۔ دوسری طرف بہار کے باگل پور علاقے میں گنگا ندی پر اربوں روپے کی لاگت سے زیر تعمیر پل گر گیا ہے۔ گگڑیا کو باگل پور سے جوڑنے والی گوالی سلطان گنج گنگا پل کے گرنے کی وجہ سے حکومت ایک بار پھر بدعنوانی کے الزامات میں گر گئی ہے۔ اطلاعات کے مطابق اس پل کے 4 ستون گر کر گنگا میں بہہ گئے ہیں۔ گنگا میں پل گرنے کی ویڈیو سوشل میڈیا پر وائرل ہو رہی ہے۔ یہ پل 1700 کروڑ کی لاگت سے بنایا جا رہا تھا۔ اس کی تعمیر پر پہلے ہی سوالات اٹھ رہے تھے، لیکن حکومت اپنی مستی میں مست سب کچھ نظر انداز کر رہی تھی۔ یہی وجہ ہے کہ اپوزیشن کی جماعتیں مودی کو ہٹانے کا مطالبہ کر رہی ہیں اور انہیں مستعفی ہونے کا کہا جا رہا ہے۔ ہندوستان کے اپوزیشن لیڈر راہل گاندھی نے حکومت پر تنقید کرتے ہوئے امریکہ میں قیام پذیر انڈین افراد کو جمہوریت اور ملک کے آئین کے لیے کھڑے ہونے کا مطالبہ کیا ہے۔ راہل گاندھی نے مودی اور ان کی بھارتیہ جنتا پارٹی پر ملک کو تقسیم کرنے، بے روزگاری اور تعلیم جیسے اہم مسائل پر توجہ دینے میں ناکام ہونے کا الزام لگایا۔ 52 سالہ راہل گاندھی نے امریکہ میں انڈین اوورسیز کانفرنس USA کے پروگرام میں تقریباً 700 افراد کے مجمع سے خطاب کرتے ہوئے کہا کہ لوگوں کو بدتمیزی کرنا، مغرور ہونا، متشدد ہونا یہ انڈین اقدار نہیں ہے۔ اس وقت مودی کو ہندوستان میں سخت تنقید کا نشانہ بنایا جا رہا ہے۔ پورے ملک میں حادثات ہو رہے ہیں، جبکہ مودی اپوزیشن جماعتوں کو مسلسل نظر انداز کر رہی ہے۔ لوگوں کے لیے سفر کرنا مشکل ہو گیا ہے۔ ہندوستان کے ایئرپورٹ سے بار بار خبریں آ رہی ہیں کہ مختلف مقامی اور بین الاقوامی جہاز ہنگامی لینڈنگ کر رہے ہیں، جس کی وجہ سے مسافروں میں خوف و ہراس پایا جا رہا ہے۔ عالمی مبصرین کے مطابق یہ ہندوستان جیسے ملک کے لیے نیک شگون نہیں، کیونکہ دنیا بھر سے آنے والوں کو اگر یوں رسک پر رکھا گیا تو وہ دن دور نہیں جب ہندوستان کے سفر سے عالمی بائیکاٹ کا اعلان کر دیا جائے گا۔ حالیہ ٹرین حادثے نے ایک طرف مقامی سطح پر مسافروں کو مشکل میں ڈال دیا ہے، دوسری طرف جہازوں کی ہنگامی لینڈنگ نے بیرون ملک سے آئے ہوئے مسافر واپس اپنے ملک جانے کے لیے فکر مند ہو رہے ہیں۔ تاہم اس دوران مودی پارلیمنٹ کے لیے نئی عمارت تعمیر کر کے سارا دن ہندوانہ رسم ادا کر رہے ہوتے ہیں، کیونکہ ہندوستان کے پرتشدد واقعات میں ملوث RSS مودی کو مجبور کر رہی ہوتی ہے، اور RSS کو سڑکوں، ٹرینوں اور جہازوں سے کوئی سروکار نہیں۔ وہ صرف بھارت میں ہندوؤں کی حکمرانی اور دیگر مذاہب کے پیروکاروں کو غلام بنانے کی پالیسی پر کار فرما ہے۔ یہی وقت ہے کہ مودی کو ہندوستانی انفراسٹرکچر پر توجہ دینی چاہیے، ورنہ آنے والے دنوں میں کوئی بھی مقامی عالمی سطح پر ہندوستان کا سفر کرنے سے پہلے 1000 بار سوچے گا۔ مزید انٹرسٹنگ ویڈیوز کے لیے ہمارے چینل کو لائک کیجیے، سبسکرائب کیجیے، کمنٹ کیجیے اور بیل آئیکن پر کلک کرنا مت بھولیے۔ ناظرین، آج کے لیے دیجیے ہمیں اجازت۔ اللہ نگہبان۔ پاکستان زندہ باد۔